आजादी दिलाने के लिए देश के ऐसे ऐसे वीर, जिन्होंने ना अपने प्राणों की परवाह की, ना अपने परिवार की परवाह की, ना घर परवाह की, ना यार रिश्तेदारों की परवाह की। परवाह की तो अपनी मातृभूमि की, अपने देश की परवाह की। आजादी के महानायक नेताजी सुभाष चंद्र बोस, कई बार अंग्रेजों ने उन्हें जेल के अंदर भी बंद किया था, कई कई तरह के प्रलोभन भी उनको दिए थे, लेकिन वो सारे प्रलोभन ठुकरा दिए। निवेदन करूंगा कि देशभक्त बनकर के इस रागनी को जरूर सुनें, क्योंकि हम श्री कृष्ण जी के भक्त तो हैं ही हैं, लेकिन देशभक्त बनकर भी हमें इस रागनी को सुनना होगा। साथियों, मात पिता की भी भक्ति कर रहे हैं तो देश की भक्ति भी हमारे दिल में होनी जरूरी है। नेताजी सुभाष चंद्र बोस विदेश जा रहे थे, घर पर पहुंचे, अपने भाई का आशीर्वाद लिया, अपनी भाभी को नमन किया और भाभी से पूछा कि भाभी, विदेश जा रहा हूं, कई देशों का दौरा मुझे करना है, बताइए विदेश से तुम्हारे लिए क्या लेकर के आऊं? तो नेताजी सुभाष चंद्र बोस की भाभी कहती है कि देवर, मेरे लिए विदेश से लेकर के आना चाहते हो तो मेरे लिए एक साड़ी लेकर के आना, लेकिन मेरी साड़ी वो कैसी साड़ी होनी चाहिए, कैसे देशभक्तों के फोटो मेरी साड़ी के ऊपर होने चाहिए। किस तरह से नेताजी सुभाष चंद्र बोस की भाभी कहती है। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। हो जिसकी चमक निराली, हो जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। मेरी साड़ी ऊपर फोटू में भारत के सभी आर्य हों, तिलक, गोखले, ऋषि दयानंद, स्वामी शंकराचार्य हों, गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हों, गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हों। रक्षा मंत्री भारत के बलदेव सिंह सरदार भी हों, राजेंद्र प्रसाद, पटेल, गांधी, वीर जवाहर भी हों, हंसते हंसते जेलों अंदर बड़ने को तैयार भी हों। काले पानी पहुंचाए, हो काले पानी पहुंचाए, वीरों ने जान खपा ली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली, हो जिसकी चमक निराली रे, जिसकी चमक निराली। बोस ऐसी साड़ी ल्या दे हो, जिसकी चमक निराली। साथियों, मनोरंजन की रागनी सुनने के बाद में तालियां बजा रहे थे। अगर देशभक्तों का सम्मान, देश के प्रति भावना आपके दिल में है, तो एक बार देशभक्तों के सम्मान में भी जोरदार ताली आपकी तरफ से हो जानी चाहिए। और दूसरे अंतरा के माध्यम से क्या लिखा भला? हाँ। चंद्रशेखर, हाँ। दिखे चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, रास बिहारी बोस भी हो, लाला लाजपत राय लाहौर में पिटते हुए निर्दोष भी हो, राजगुरु सुखदेव और बिस्मिल मरते हुए में जोश भी हो, राजगुरु सुखदेव और बिस्मिल मरते हुए में जोश भी हो। हो जलियांवाले बाग का जलसा, डायर फायर करे था हो, भारत का बदला लेने लंदन में शेर भी चरे था हो, वहाँ ऊधम सिंह की गोली से लंदन में डायर मरे था हो। डायर मारा आप मरा, हो डायर मारा आप मरा, गया ना वार कती खाली, वो सी ऐसी साड़ी ल्यादे हो जिसकी चमक निराली। इन देशभक्तों के फोटो तो होने ही चाहिए, लेकिन नेताजी सुभाष चंद्र बोस की भाभी ने ये भी कहा, हमारे भारतवर्ष के अंदर महापुरुषों, ऐसे ऐसे महापुरुष हुए हैं जिनकी पूजा भी करते हैं, जिनका स्थान हमारे दिलों में हमेशा रहेगा, उनका भी वर्णन होना चाहिए। कैसे होना चाहिए भला? अरे राम और लक्ष्मण, हाँ, दिखे राम और लक्ष्मण राज छोड़ के वनवास को जाते हो, राजा हरिश्चंद्र सत के कारण काशी में बिक जाते हो, जगदेव पवार काट के गर्दन दान में शीश चढ़ाते हो, जगदेव पवार काट के गर्दन दान में शीश चढ़ाते हो। हो राजा मोरध्वज लड़का चीर कृष्ण का सेर जिमाते हो, हिरणाकुश प्रहलाद भगत को लाल खंभ पकड़ाते हो, राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। दिन आजादी का हो, हो दिन आजादी का हो, पूजे मिल के दिवाली, वो सी ऐसी साड़ी ल्यादे हो जिसकी चमक निराली, हो जिसकी चमक निराली रे, जिसकी चमक निराली, वो सी ऐसी साड़ी ल्यादे हो जिसकी चमक निराली। अरे महाभारत, हमारे कुछ धार्मिक ग्रंथों का भी वर्णन किया। हाँ, रामायण, महाभारत, गीता, धार्मिक इतिहास भी हो, आजादी आती दिखे और गुलामी का नाश भी हो, लाल किले पे तिरंगा झंडा, सामने खड़ा सुभाष भी हो, लाल किले पे तिरंगा झंडा, सामने खड़ा सुभाष भी हो। सरदार सिंह तूफान के हैं, गुरु पृथ्वी सिंह उमंग में हो, मजदूर किसानों का सेवक सर छोटू राम भी संग में हो, भारत माँ का बच्चा बच्चा दिखे आजादी के जंग में हो। अरे साकरोंद के इस गोवर्धन के जतीपुरा के नक्शे में सब दिखे हाली पाली, वो सी ऐसी